अरे, ठीक है। जय राम अजय भाई। जय राम अशोक भाई। अरे, अब्बड़ दिन में दिखत हस तेहा जी। अरे, तहूँ तो अब्बड़ दिन में भी यहाँ दिखत हस जी। अउ? सब बढ़िया भाई। अउ तोर बेटा बहू के का हाल हे? अरे अजय भाई, मोर बेटा बहू के बात करथस। मोर बेटा बहू मन बॉम्बे में रथे, फुल पैसा कमाथे, फुल। देखत हस मोर एक से एक जूता हे, पूरा चश्मा मोबाइल लेके घूमथंव भाई, ऐश करथंव मैं हा। हाँ। अच्छा ये बता अजय भाई, तोर बेटा बहू के का हाल हे? अरे मोर बहू ह तो एक गिलास पानी निकाल के मोला पिए ल नहीं दे। अच्छा। हाँ। तोर झोला देख के पता चलत हे यार कि ते कतका खुशी में होबे। अरे भाई, मोर बहू बेटा मन नौकरी वाला हे, त अपन घर के साग सब्जी लाय गे रहेंव मैं, त अपन घर के काम करे में का शरम। ले ठीक हे, फेर मिलबो, मैं जात हंव। ठीक हे भाई। जय राम। जय राम, जय राम। मोरे कर आहे फेंके बर। ओकर बेटा बहू हल का हाल करे हे, अब ये ह मोर कर फेंके बर आए हे, मैं नहीं जानत हंव। सुनत हस जी? सुनत हस जी? अरे का होगे भाई, काबर चिल्लात हस? तोर बाबूजी हा अभी ले साग नी लाने हे। कतिक बेर रांधहूं मैं हा? तेमा मैं का करंव भाई? ऑफिस जाओ कि सब्जी लाय बर जाओ? त मैं का करंव एमे? ते हा सब्जी नी लानबे त मैं बैठे बैठे खात हंव कहीं हा। त कोन लानही? मैं जांव सब्जी लाने ला, मैं जांव बाजार? बता, ते अपन बाबू ला ठीक से समझा दे, टाइम पे सब्जी लानही तब मैं खाना बनाहूं, नहीं तो मैं खाना वाना नहीं बनांव। समझ में आइस? अरे भगवान, गुस्सा ला शांत रख। काला गुस्सा ला शांत रखूं? तोर बाबूजी कहीं काम देबे, अतना धीरन हरे, 1 घंटा काम ला 5 घंटा लगाथे। अरे भगवान, त मैं एमा का कर सकथंव? मोर बाबूजी हरे हो। त मैं का करों? तोर बाबूजी हरे त कोई काम देबे सही टाइम में बाबूजी ह कभी नहीं करे। बहू, बहू, ए दे, सब्जी लान डरे हंव। सब्जी लाने हस त का मोर ऊपर एहसान कर दे हस का? भाई, बाबूजी से धीरे से बात कर। का धीरे से बात करों? हमन हा अपन दुनों बर टिफिन डब्बा पैक करने हे, ऑफिस जाय बर देरी होथे, अपन खाना बना लेहू। ले ठीक हे बहू, तुमन अपन काम में जाओ, मैं बना के खा लूंगी। ए दे पैसा, अउ बिजली बिल पटा देहू। एती ओती ये पैसा ला खर्चा झन करहू अउ दान में मत देहू। ए दे, अउ मैं जात हूँ ऑफिस। ठीक हे बहू, ले जाओ। त ले बाबूजी, हमन जात हन काम में। सुन तो बेटा, मोर एक चश्मा ह टूट गे हे बेटा, एला बनवा के ला देते बेटा मार्केट ले। का बोले? रात दिन चश्मा पहिन के टीवी देखत रहथस, कहाँ ले आथे पैसा जानथस? सही बोलत बाबूजी, रात दिन टीवी देखथस, जानथस बिजली बिल कतका आथे? ठीक हे बेटा, चश्मा ला नहीं बनाबे त नहीं बनाबे, फेर एक ठन बात बोलना रहिस तोला। का बात हे भाई, जल्दी बोल। अरे बेटा, तोर दाई के बरसी करना रहिस, पंडित मन ला दान दक्षिणा करना रहिस मंदिर में, कुछ पैसा वैसा दे देते बेटा। हे भगवान, जब देख तब पैसा, पैसा, पैसा। मरइया हा तो मर गे, त का दान पुण्य करे ले ओकर आत्मा ला शांति मिल जाही? चल, ते का इहाँ बोक बोक देखत हस? हाँ। हे भगवान, आजकल के लइका मन ला का हो गे हे? अपन पत्नी के बरसी घलोक नहीं मना पात हे। या, कहाँ जी अजय भाई? अरे अशोक भाई। ये ते का झाड़ू लगात हे भाई? का करूं यार, बेलहा राम, अपन घर के बूता ल करत हंव भाई। बेटा बहू मन तो काम में गे हे। ले चल, घर में बैठबे। ले चल। बैठ के गोठियाबो। हाँ भाई, हाँ। चल। चल। हाँ। बैठ। गा यार। हाँ। तोर बर मैं चाय लानत हंव। हाँ भाई, हाँ। आए बर तो एकर पास आ गे हंव, अउ ओकर ले पहिली फेंक डारे हंव कि मोर बेटा मन अब्बड़ पइसा देत हे, ऐश करत हंव अइसे करके। अब पइसा नइ मांगहूं तो ओ दहा मोर पत्नी ह अउ बीमार में ग्रस्त हो जात हे। कइसे करों भगवान, लेकिन बोले बर तो पड़ही जइसे भी हो। अरे का बात हे अशोक भाई, अब्बड़ सोच में पड़े हस, का बात हे? सब ठीक हे अजय भाई। लेकिन ते सोचत का हस? का हो गे हे? अपन संगवारी ल नइ बताबे जी? अब का बतावंव अजय भाई, काली जतका तोर कर गोठियाए हंव सब ह लबारी रिहिस हे। कोन चाहथे कि अपन बेटा बहू के बुराई करे अइसे करके? पहिली तो मोर बेटा ह हफ्ता में, महीना में, 15 दिन में फोन करों त पइसा भेजत रहय। अब तो अइसे स्थिति आ गे कि फोने ल उठाना बंद हो गे। अच्छा। हाँ, अब ये दहा मोर पत्नी बीमार हे। हाँ। कलेच डॉक्टर कर लेगे रहेंव। हाँ। तो अब महंगा महंगा दवाई लिख दे हे, कहाँ से ओकर बर दवाई लावंव? एक पइसा नइ हे भाई राजन, का बतावंव मैं। एकरे सेती आए हंव अजय भाई तोर करा, ताकि तोर से दू पइसा के मोर सहयोग हो जाए, अइसे करके मोला आना पड़िस हे। एकरे सेती तोर पास आए हंव भाई। ठीक हे, ठीक हे। अरे संगवारी, संगवारी के काम नइ आही, त काकर काम आही? ये ले, ये ले। धन्यवाद अजय भाई, मोला बहुत अच्छा लगिस। अब मोर पत्नी ह ठीक हो जाही, ये एहसान मैं कभी नइ भूलंव अजय भाई। ले, ठीक हे। ले, ओकर बर दवाई, जड़ी बूटी ले लेबे। हाँ, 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 बहुत बहुत धन्यवाद अजय भाई। हाँ, ले जा। हे भगवान, बहू केहे रिहिसे कोनो दान में मत देबे कि, चल, रोज तो गारी देथे वो, एक घांव खा लूं गारी। आपे मन बचाओ भगवान। का हो गे आजकल के टूरा मन ला? दाई ददा के फोन तक ल नइ उठाय ओमन। का हो गे? बिहनिया ले निकले हे, पइसा खोजे बर गे हे, कहीं खाए पिए घलो नइ। कइसे, ठीक हस जी? हाँ, ठीक हंव। कइसे, पइसा के इंतजाम होइस? होइस हे जी, लेकिन आजकल सग ह काम नइ आय। कइसे? यारी दोस्ती ह काम आथे। ये दे एक झन संगवारी करा गे रहेंव, हे भाई करा, होइस हे पइसा के व्यवस्था। अब चल तें ह जल्दी से तैयार हो जा, अस्पताल जाबो, चल अब। सुन ना जी, बेटा से अब्बड़ दिन हो गे, बात नइ करे हंव, एक घांव फोन लगा लेते। नइ लगे, अब्बड़ लगात हंव, उठाबे नइ करत हे फोन ला। अब तोला काला बतावंव, बेटा के मोह माया ला छोड़, जब से पइसा मांगे हन, तब से तो अब फोने नइ उठाय। पहिली तो हफ्ता दिन, 15 दिन, महीना में उठात रहय। अब जब से हम पइसा मांगेन, तब से तो बिल्कुल बाइकाट छोड़ दे हे। सुन ना जी, तोर तो काम ह चलत नइ हे, तैं ह छोड़ दे हस। आखिर जेकर तीर ले पइसा लानबे, तेला छूटे बर लागही का? ओला तो दे बर लागही। एक बार लगा ना फोन बेटा ला। तहूं ह वो नइच मानस। हेलो, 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 ये दे काट दिस। अब तें एकरेच ला आस में लगे हस तें हा। चल तो भाई, चल, चल अस्पताल चल, चल। अरे भात ला छोड़ भइया, पहिली अस्पताल ले आबो, तहाँ रांधत रह। चला, चल तैयार होवा, चल चला। चल मैं आत हूँ। का बतावंव गा, कतका समस्या रथे। ले जल्दी आ, चला। सुन ना जी, सुनत हस जी, मैं मार्केट जात हूँ, मोर कल जन्मदिन हरे, अउ जतना भी सामान खरीदहूँ तेकर ऑनलाइन पेमेंट कर देबे। सुनत हस ना कि नहीं? अरे हाँ ना भाई, सुन डरे हों, खाली शॉपिंग, शॉपिंग, शॉपिंग। होगे तोर पूजा पाठ? थोड़ा बहुत घर के काम में भी ध्यान लगा ले कर। काली मोर बर्थडे, मैं शॉपिंग करे ल जात हूँ अउ सहेली मन आही, पूरा चकाचक होना चाहिए घर हा। हाँ, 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 बेटी। हो गई। हाँ। अउ सुन ना बहू, मार्केट जावत हस तो मोर खांसी के दवाई घलोक ला लेबे तो। जब देख तब खांसी, खांसी। ये फालतू के, मोर कन खांसी बर पैसा नहीं है। काढ़ा बना के पी लेबे, सब ठीक हो जाही। अच्छा, मैं तो बिजली बिल बर पैसा दे रहूं ना पटाए बर, कहाँ है रसीद, दे तो मोला। अरे बेटा, मोर संगवारी के ओकर बाई तबियत अब्बड़ खराब रहिसे, मैं ओला दे परेंव बेटा। हे भगवान, दान पुण्य करना रथे ना तो कुछ काम बुता कर ले करो कहीं जाके नौकरी चाकरी। जब देखो तब दान पुण्य, दान पुण्य। फोकट के नहीं है मोर कन पैसा, दूसर ला दान पुण्य करे बर मैं नहीं कमाऊं। हाँ। का होगे भाई, रात दिन कचर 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 कचर। हाँ, मैं कचर कचर करथों? तोर बाबू ला पूछ, रात दिन वो कचर कचर करथे। आज तो फैसला हो जाना चाहिए, या तोर बाबू ये घर में रही या तो मैं रहूं। हाँ। का कहत हस जी? ये उमर में बाबूजी कहाँ जाही? कहाँ जाही का? 50 ठन वृद्धाश्रम खुले हे, कोई भी वृद्धाश्रम में भेज दे। अगर तोर बाबूजी ये घर में रही, तब मैं नहीं रहूं, मैं अपन मइके में जाके रहूं। हाँ। मत जा बेटा, मैं गलती करे, ओकर सजा मैं भुगत हूँ। ते मत जा बेटी, मत जा, मैं जात, मैं चल देता हूँ मैं। रुक जा बाबूजी। देख बाबूजी, बुरा मत मान, तोर बहू ह सही कहत हे। वृद्धाश्रम में हर सुविधा हे, खाना पीना सही से मिलथे, दवाई पानी सही से मिलथे, समय समय में तहूँ हमन देखे बर आबो। बहू ह सही कहत हे। बने कहत हस बेटा, ले, तुमन खुश रहो, बहू के ध्यान रखबे। हे भगवान, कौन से जन्म के पाप करे रहेंव मैं? का करत हस रे? एको दिन फोन ओन नहीं करस। अच्छा, काली मोर बर्थडे हे, आबे, ठीक है? हाँ, जाबो ना रे। हाँ। का होगे, बात होइस? का बात? अरे भाई, बताबे ते हिसाब से कोन कोन ला बुलाना है, लिस्ट बनाए लगही। हाँ। हाँ अजय, घर में हस का जी? का होगे जी? ते कोन हरस? मैं ओकर दोस्त हरों, मिलना रहिसे ओकर से मोला। का काम है? ते कोन हरस? मिलना रहिस भाई, ओकर दोस्त हूँ मैं। हाँ। काकर से मिलना रहिसे? अजय से मोला। अब नहीं रहे बाबूजी इहाँ। नहीं रहे? नहीं रहे के मतलब का है? नहीं रहे मतलब नहीं रहे अब। नहीं रहे? अरे अपन घर में नहीं रही तो कहाँ जाही? नहीं रहे, बस नहीं रहे यहाँ। ये हा सही कहत हे, बाबूजी हा वृद्धाश्रम में रहिथे। वृद्धाश्रम? तोला बिल्कुल भी शरम नहीं आइस? जेन इंसान तोला पैदा करिस, जेन इंसान पढ़ाइस लिखाइस, जे इंसान तोला नाम दिस, जे इंसान ह तोर शादी बर बिहाव करवाइस, आज ओला सहारा के जरूरत, तय ओला वृद्धाश्रम भेज दे हस। ओकर सहारा बनना रहिसे तो। तो हर माँ बाप के कर्तव्य है, कोई मोर ऊपर एहसान नहीं करे। एहसान? अरे एहसान फरामोश, जब ते नानुक रहे तब तोला अनाथ आश्रम से उठा के लाइस हे और आज तय ओला वृद्धाश्रम में डाल दे, तोला अतका भी शरम नहीं आइस? तोर असन इंसान ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। आप मन का कहत हव? सही कहत हँव बेटा, आज तक तोर बाप ह तोला नहीं बताइस कि ते ह अनाथ हस ऐसे करके। वो अपन दिल में दबा के रखे रहिस ओ शब्द ला। अइसन बाप ला अपन घर से निकाल के बहुत बड़े गुनाह करे बेटा। अइसे गुनाह तो भगवान भी माफ नहीं करे तोला, समझ गए? ये सब एकरे चलते होय। मोला माफ कर देबे कका, मैं नहीं जानत रहेंव कि ये अनाथ रहिसे। अब बाबूजी मन हा एला पालिन पोसिन बड़े करिसे। माफ कर देहू आप मन हा। मोर से का माफी मांगत हे बेटी? जाके अपन बाबूजी के चरण पकड़, यही में भलाई। अउ तोला पता हे बेटी, तोर बाबूजी ह अइसे महान आदमी, जब मोर बीबी के तबीयत खराब होइस, तो सहयोग करे रहिसे, पैसा ना रहते हुए भी ना जाने वो कतेक के सहयोग करिस होही। अइसन आदमी ला आज तुमन अपन घर से निकाल दे। तुंहर से अभागा ये दुनिया में कोई नहीं हे। अइसने आदमी ला अपन घर से निकाल दे। जाओ, ओकर चरण पकड़ो, माफी मांगो अउ अपन घर में लाओ। ठीक हे बेटा, अब ज्यादा नहीं बोलों मैं। खुश रहो आप। मोला आप मन भी माफ कर देहू जी। अउ मैं बहुत दुख दे हूँ बाबूजी ला। चलो दोनों झन जाथन, बाबूजी ला लेके आबो। तो सही बोलत हस। आप मन भी मोला माफ कर देव जी, मैं बाबूजी ला बहुत दुख दे हूँ। बाबूजी ला चल, हमन दोनों झन जाके ले आनथन, त माफ कर देहू आप मन। तो सही बोलत हस। हे बाबूजी, चाय। ले काका, आप मन भी पियो। सब बढ़िया बेटी? सब बढ़िया काका। सुने बेटा हो, माँ बाप की सेवा में ही असली स्वर्ग है। मोर दोस्त के अच्छा सेवा करहू, है ना? ले ठीक है अजय भाई, मैं जात हूँ मैं। हाँ, हाँ, जय जोहार। ले ठीक है बेटा, मैं।